एक आमची एक फेरी घरोघर प्रचार आमचो कंप्लीट जाल्लो आहा। आता ही दुसरी फेरी आणि दुसऱ्या फेरीन आमी जेन्ना भायर सरल्यात तेन्ना प्रत्येक गांवांतल्यान घराघरांतल्यान लोक भायर सरल्यात आणि एक तेंच्यान जोश दिसता की हे फावट अपक्ष म्हणून म्हाका ते अशें म्हणटात की हांव म्हाका इलेक्ट करून हाडटा, ते स्वताक इलेक्ट करपाक अशें आपूण स्वता कॅन्डिडेट कशे वावरतात आणि खरें बरें दिसता। दिसान दीस आमकां आमचो सपोर्ट आहा तो वाडत आहा। जायते दुसऱ्या पक्षांचे कार्यकर्ते सपोर्टर्स आमकां जॉईन जातात आणि आमकां अजून हे फूल फ्लॅश मेजॉरिटीन आमी भायर सरलेले आसा। बाबी बाक्कार जाल्यार तांकां म्हाजी मेसेज, आयज काँग्रेसीचे खरे कार्यकर्ते आहा पळय तो सोपते घेवन गेलो। उरलेले आमी जे वोटर आसात पळय ते जिता बरे आहात आणि थोडे जे कार्यकर्ते 5 वर्सांनी जी पावसाची अळमी भायर सरना तसले आहा पळय ते आतां काँग्रेसी बरोबर। तेणेन आमकां जायते वर्सांनी आदार केला। हे आमच्या भावान जितान आमी जेन्ना शिरकाल्यो अडचणीक पडल्यो तेन्ना तेणेन आमकां फावो तो आदार दिलो आणि आयज आमकां आमी खुशाल आहा आणि ह्या भावाक आमी आमचे मत कितें आहा पळय आमचे जिवाक करूंक सोदता आणि ताका आमचे मदें हे करून ताका एकठांय करून हे आमी ताका खुशाल करूंक सोदता। तेणे आमकां दवरल्यान जिती आनी जिवीन दवरल्यान देखून ताका आमी खुशाल करूंक सोदता। आमच्या वाड्यान तो रावता तर ताका ध्यान मागता तें दितलोच म्हणून आमकां खात्री आहा। आमी जेन्ना ऑगस्टाच्या म्हयन्यान आमी केरला गेल्ली तेन्ना आमकां थंय एक वादळ तुफान जावन आमी त्या वादळांतल्यान आमकां तेणें येवपाक आदार दिलो। केरला सिटयान तेणें आमकां गाडी करून बेंगळूर हाडली आनी बेंगळूर आपूण येवन आमकां प्लॅनान हाडली। आमी 10 जाणां आसल्यो, 10 जाणांक तेणें आमकां हे भाशेन हाडली आनी आमकां व्हडलो आदार केलो तेणें। कित्याक आमची फामील ती बुट्टी पळोवन आमी तरी पळोवंक ना पूण लोकांनी ती टीव्हीर हेचेर पळोवन भुरगीं आनी आमची घरचीं बी भियारलीं। पूण ह्या भावान आमकां आमच्या आल्बर्टा उदेशी तेणें आमकां आदार दिलो।